जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी हमन नाश्ता पानी कर लिए हन, एती बर देखा था, ओतके धुला पाए हन, आधा छूट गए हवय, है ना। पोताई करत हवन, ए दे, एती बर होवत हे। ए दीवाल ह हो गए, ए वाले दीवाल ह, अउ ओ वाले दीवाल ह हो गए हवय दोनों ह, अउ लेकिन पूरा देखत ह, सीढ़ा हे ना, तेखर कारण अच्छा से ये नहीं होत हवय, है ना, पानी के। अउ एती बर मैं अभी पोताई करत हन, दे दीवाल ह अभी अउ बचे हे, अम्मा ह ओती बाहर ला करत हे दे। चल रे जांगर, फंदाबे नांगर। अउ एती बर दे भगवान कमरा हो गए हवय, है ना, बस एक बस अभी बचे हे अम्मा के। साफ सफाई करे के तिहार हे, दीपदान करे के दीपावली आवत हे। सबसे पहले धनतेरस आही। तो चल अब कर लेथन जल्दी से, फिर मिलथन। संगवारी हो, नीचे के पूरा, मतलब वो जो कमरा में पोतत रहा, वो कंप्लीट हो गए, और बाहर के जो रहिस हे, ओहू मन कंप्लीट हो गए। अब आगे हन ऊपर वाले कमरा में, ऊपर वाले कमरा में पोत उत के रखबो। ओकर बाद फिर जो नीचे के सब बड़े बड़े बर्तन हे ना, ते मन ला सब ला छज्जा मन में टांगबो, तेखर ले, है ना, काबर के नीचे में बहुत ज़्यादा धूल होथे, एकदम गंदा हो जाथे। तो ऊपर में रखबो हमन, है ना बेटा? अब मेरे साथ आया है चिंटू पांडे। उठो ना थोड़ा सा। नहीं, नहीं उठ सकती मैं, थोड़ा थक गई हूँ, बैठ जाती हूँ, फिर झाड़ू वो करूँगी, जाला साफ करूँगी, झाड़ू लगाऊंगी, फिर मामा कलर लेके आएंगे, फिर पोताई करेंगे। ऊपर को? हाँ। यहाँ? हाँ। ये आपका रूम का? हाँ। ये वाला अच्छा। गद्दा मन निकलवा दे हन, निकलवा के ऊपर में छत ऊपर सुखवा दिए हमन, है ना? और मामा का और आपका शादी हुआ था तो बेड को कहाँ रख दिए थे? बेड को? हाँ। वो तो यही था। यही? हाँ। तो शादी नीचे में हुआ था ना। और मैं कहाँ था? आप घर में थे। घर में? हाँ, आप 4 महीने के थे बस। 4 महीने का था? यस। पीछे में हम। ओके गाइस, बाय बाय। अब काम कर लेते हैं। ठीक है। बाद में मिलेंगे। बाद में मिलेंगे। बोलो तो सही। बाद में मिलेंगे। बाद में मिलबो, ऐसे बोल। बाद में मिलबो। अभी काम करबो। अभी काम करबो। अभी काम करेंगे। करबो। करेंगे। तो संगवारी, अभी सुबह नहीं हो, खत्म हो गए। 8 बज के, फेंक बेटा, 8 बज के 1 मिनट हो गए। और नाश्ता पानी भी तैयारी करत हन, दीदी रोटी बेल बेल के देथे, और मैं एती बर सेकत हूँ, है ना। और काबर के खाना बनाए के भी जल्दी है, और साफ सफाई भी करत हन, है ना, दोनों एक साथ। पापा स्कूल भी जाही, तो ओकरो देखे ल पड़ही, तैयारी वारी करे बर। देखा ले। पराठे बन रहे, पराठे और लाइन वाले आलू, आलू भुंजिया, चिंटू के वर्ड में लाइन वाले आलू। एती बर दे करेला चलात हवय और लौकी दाल बन गए, आलू की भुंजिया भी बन गए हवय, है ना। तुम्हार मामा एती बर सब सामान मन ला निकाल डरे, तो जितना टंगारी से रहना है ना, सब सफाई अब ऊपर में जो सब हवय, तेनो मन ला निकाली। और टीवी तो नहीं निकालन कहा, काबर के एला निकालथन ना, तहाँ यहाँ बिगड़ जाथे कहिथे पापा ह। ए ह नहीं निकले, तब छोड़ देबो, एला नहीं पोतन। अले मामा ने क्या निकाल लिया बिलैया को? तो इधर एक दिवाली में आप मन का नया खरीदा था, बता दो संगवारी हो कमेंट करके। हमन हा पता नहीं का खरीदबो, बताबो आप मन वीडियो में बने रहिए। तो चला जल्दी जल्दी बना लेथन मेरी रोटी, तू जलना नहीं। चिंटू, आप लूडो को रखे थे, लूडो की बुक को। हाँ, उसका गोटी मिल गया हम लोग को, कलर ला हमन चेंज करबो। पर पहली एला बिरला वाइट मा पोतबो, ओखर बाद खिड़की के पास रखी हूँ, ठीक है? दूसरा कलर चढ़ाबो। ये कलर हा बहुत हो गया सामान, तो ठीक है, मैं मिलता रहा बस थोड़ा देर में। तो संगवारी हो, एती बर दे ऊपर ला दे सफेद सफेद मा करे हन। वीआईपी, वीआईपी पोतैया। अभी लेकिन अउ करे पड़ी ओला, दो तीन कोट करे पड़ी, एक कोट कर डरे हन, एक कोट अउ करबो तब जाके, मतलब ओती सीढ़ है ना, तेकर जल्दी से नहीं उतरत हवय। हाँ, ओती वाला दिखाई दी सफेद सफेद। ए दे नीचे भी ना, मतलब सब लगे अउ करबो एक इतना, तेखर बाद फिर ना जो ये कमरा में कलर है ना दे गुलाबी कलर, तो इसने कलर फिर करबो सब ला, तब जाके फिर सुंदर दिखही, मतलब पूरा सब ला घर ला ना गुलाबी गुलाबी करबो। ठीक, तो चला अब कल फिर मैं ऊपर ला करके उतरे हूँ, अब नीचे मैं करहूँ, ओकर बाद फिर ऊपर करहूँ। तो संगवारी हो, अभी शाम के 5 बज के 9 मिनट हो गए हे और हम नहा धो के तैयार हो गए हैं। और इतनी बार देख सकत हा, गुलाबी कलर में चढ़ा दिए हैं और फिर एमा कल ना कमरा मन ला पोतबो, अउ एहू ले पार अउ पोते ल पड़ही गुलाबी कलर में, है ना, ओखर बाद फिर ठीक दिखही। एक कोटिंग अउ कर देबो, त हरा में रिहिस त, है ना। एती बर आज बाजार रिहिस त पापा साग भाजी भी लेके आए, समोसा बड़ा भी लेके आए रिहिस त खा लिए, है ना। सब्जी मन जमा देथन, है ना चिंटू? मेथी भाजी आ गए है। टमाटर आया ही नहीं था। कहाँ? आप काम करते हो ना? काम चल, काम चल, मेहनत, मेहनत। अपने आप को कामचोर मत बोला कर, इधर आ, मैं बताती हूँ, इधर आ। जो काम नहीं करते ना, उसको कामचोर बोला जाता है। आप काम करते हो ना, तो आप कामचोर नहीं हो। ठीक? ठीक? कामचोर वो होता है जो ना किसी लोग की मदद करता है। अरे, उसको कामचोर नहीं बोलते। जो काम नहीं करता है ना, बिल्कुल भी काम नहीं करता ना, चुप बैठे रहता है, हाँ। उसको कामचोर बोलते हैं। जो किसी की मदद भी नहीं करते। अब समझ में आया? सब्जी, बरबट्टी, सेमी, भिंडी, करुआ भाटा और एती है गोभी, टमाटर, धनिया, मिर्ची, अदरक। तो जाओ ना, वो टमाटर रखने वाला लाना, तब तो उसी में रखेंगे। और ना हमन ह किचन के भी सब सामान मन ला निकाल दिए हैं, नहीं तो पूरा सुबह झाड़बो और वो बस ऊपर बर्तन इस्तेमाल सब निकाल दे हैं। कुछ नहीं रखे दे, बस उनके चावल वाले। अरे यार, मत निकाल दे, वो काम कर है, काम कर है वो। मत निकाल, मैं निकाल लूंगी, रहने दे। तो जमा ले थोड़ा करवा दूंगी। तो संगवारी हो, हमन सब झन तो पोत डरेन, है ना, मैं फ्रिज में सब्जी वाला जमा डले, लेकिन अम्मा के काम अभी बचे छे दे, एती जन पोतते छे। काई मन ला घसरे, लेकिन अच्छा से नहीं छूटे हवय, सीढ़ी मन में हवय, तब हमर समय में ना चिमनी कंडील ला बार के घला लिपे पोते हन हमन, फागुन तिहार, होली तिहार बर। हाँ। और एती बर पूरा हो गए हवय। अच्छा दिखत हे, बुझा लग गया। अब कल बर अंदर कमरा मन ला बस करबो, ओखर बाद सफाई वगैरह करबो। देख ले, देख ले, तो ओखर हाथ पहले धोआ हे, कैसे करत हे, दिखत हे? ओए, सब दिख रहा है, सब गाइस लोग देख रहे हैं, देख सकते हो आप लोग। अब ये है ना अपन वो नंदी बैला है ना, ये दे, देखा तो पोते हे दे। चूना में सही में रेंगथच। ये दे पोत डरे पूरा एला। ऐसन पोतैया बने हे यहाँ। और क्या रखे हो चिंटू? चल, चल, उठ, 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 क्या है वो? चल अंदर। बिलैया धरे हवय। एला पढ़े बर कहथन त नहीं पढ़ूंगा कहिके भागत हवय। एला अंदर में धाने लगे रही है, ले तो चल, चल अंदर। चला बाद में मिलबो। तो संगवारी, ओती बर चिंटू बर लूडो लेके आए हवय, कॉपी ओती रखा रिहिसे, अउ ओती बर गोटी बर ला आज दो पले निकाले हवन। त एह पूरा जमात हे खेलबो कहिके, है ना। अउ मैं दिखात हव आप मन ला एक चीज। तो एती बर एदे गोबर उबर सब म लिपा पोता गे हे, अउ सब सामान ला हमन किचन के जितना सामान रहिसे ना, तेला सब ले दे इहें रख दिए हमन। एहा मस्त पोता गे त अच्छा दिखत सुंदर से। अब एमन सब पोताऊ त जही न, ओखर बाद फिर आ रही हूँ, ए मन ला लेगबो। स्टैंड ला भी मांजे ल पड़ही, ये सब डब्बा डिब्बी मन ला भी साफ करे ल पड़ही। हाँ, अउ कलर मन एदे भी रखाए हे। चलो, बाद में मिलथन आप मन से। खाना पीना सब, खाना पीना मन ला भी इहें रख देने, पानी उनी सब जो बचे खाना तेन ह, एमेर बैठ के खाना उना खा रहे हैं। अब एहू ल फेर पोतबो, दू बार पोताही गोबर म। तब अच्छा दिखे ना। वो सियान मन हाना पारथे नहीं, बेटी बेटा होवय, कोरे गांथे बेटी, अउ नींदे कोड़े खेती। त भाई अभी ये दे देख, मही ह बुता काम म भी नहीं कोरे हूँ, त मोर मुँह कान ह भी आने दिखत हो, ये कोर गांथ ले हूँ, चूट ले त आने दिखी। त इसने हे ना, कपड़ा लत्ता भले फटे पुराना रहे, साफ सुथरा करके पहिरिहा, त अच्छा दिखथे। ओइसने घर ह हमरो दिखाई देती, बड़ा टूट फूट गे हे, अउ सामने सामने ह खराब दिखे के जतन देन त सुंदर दिखत हे ना। त इसने ना कहावत ह कोई गलत नहीं है, सही है। एक दिन ओती लिपे रहेन गोबर म, अब फेर लिपाही दू बार ओहू ह। एक बार कल लिपाही, फिर ओखर बाद अउ लिपाही, एहू कल लिपाही, फिर अउ लिपाही, तब ठीक दिखही। ये देख, का सुंदर दिखत हे ते। चार ठो ले करिस त मस्त दिखत हे। अब कल बर फेर, कल बर एहू सब हो जाही पूरा उहाँ के जात तक ले। मंदिरों में कलर अभी अउ बाँचे हे, हाँ, मंदिर ला ना ये बिरला व्हाइट में करिस हवय, अउ फिर ये नीला अउ लाल पूरा कलर ला करही, त फिर एहू सुंदर दिखही। कल दिखाबो आप मन ला मंदिर ला। अले, मुझे कौन बुला रहा था? मैं। क्यों? इसको इसमें करना है। नहीं, ये ग्रीन है ना, ग्रीन में रखना है। येलो का येलो में, ब्लू का ब्लू में, रेड का रेड में। रेड कौन तो, अरे। अच्छे से जमा के रखो गाइस। चलो ठीक, आप रखो ना।